সামনে মাঠ চালে গেল সোয়ালে মানে গেলে গিয়ে বাইশ সেকেন্ডে এবার সালে আরেকবার সামনে মাঠ যাব ভাবি থাকিলে ভাবি থাকিব ऐसे चलेगी गाड़ी ऐसे चलेगी ऐसे मारोगी यार ऐसे मार भाई तीन गाड़ी चार चक्के वाला तीन गाड़ी इधर यहाँ ये मैडम चलाएंगे लड़की चलाएंगे 150 पल्सर पहली बार 150 पल्सर पहली बार 150 पल्सर